अपन घरवाली तैं रोक दे, रोज। ओ भगइया रही ना, ते भाग के रही। अब के डौकी मन ना, एक डौका मन नहीं मारत रे, दो डौका चाहिए, दो। मैं चड्डी अउ बरा देख के ना, तो मैं तो दीवाना हो गया। वाह रे, तुम्हार चड्डी अउ बरा। टूरी के बड़े बड़े हे। पूरा तोर छोटे छोटे हे। अउ एक छत्तीसगढ़ में किसने सेन बस हे, जेन पूरा अश्लील या डबल मीनिंग के हिसाब से गाना बनाथे, अउ कोई कलाकार नहीं हे। असल में सच बात तो ये है कि इनकी हरकतें ही ऐसी है जिसे देखकर पब्लिक इनको गालियां दे। त गा का चलत हे? कुसुम, कुसुम, कुसुम। कुसुम, कुसुम, कुसुम। कुसुम के मया के पीरा चलत हे, अउ साथ में ही ये किशन सेन के बकवास मुड़ी पटक वाले गाना, अउ येला तो बाद में देखबो। कुसुम, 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 कुसुम। लेकिन परेशान पूरा छत्तीसगढ़ हो गे। दिन में 10 बार घलो कोतवाल के हाँका पड़ी, तहू ला सहि जाहूँ, लेकिन इंस्टाग्राम साले निंगते बार हर एक दूसरा रील के बाद ये आ जाथे अपन खका बुका शकल लेके। अउ कथे कि कुसुम, कुसुम, कुसुम। साले वो ज्यादा डर लग जाथे। अउ खौफ तो इस कदर हो गे पूरा छत्तीसगढ़ में कि कुसुम नाम के टूरी मन घलो अपन नाम ले से डर्रात हे ये प्राणी के मारे। त आओ गा, सब्सक्राइब के बटन ला ढेला में फेंक के मारो, अउ घंटी ला कोचक के ऑन करो। अउ चलो, चलथन। कुसुम, अगर मोर वीडियो ल देखत होबे ना वो, त सुन मोर वीडियो ला। सुनाथे, सुनाथे। अगर कोई जगह होबे ना, आए के मन होई त तैं आ सकत हस कुसुम। 30 तारीख तक तोला देखहूँ, 30 तारीख बाद त ओती आबे, चाहे कुछो हो जाए, मैं तोला नहीं राखंव कुसुम। शाबाश भैया, का मुहूर्त निकालेस। कम से कम 30 तारीख के बाद एकर दुख ला हमला तो नहीं सहना पड़ी। नहीं आए के मन होही, ओकरो संग होबे, त मोबाइल में फोटो खींच के भेज देना, मैं तइसे बना देता नहीं आंव मैं कहिके। त अपन जीवन महूँ बना लेतेंव कुसुम घरवाली वो। अरे काबर भेजही भैया, भौजी ह दूसरा संग फोटो खिंचा के तोर कर, कहीं वो मन देख के टंगे धर के दौड़ गे त। नहीं, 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 रिस्क नहीं ले सके बिल्कुल भी। तैं बना ले। जेन गलत गलत कमेंट करथन ना, नहीं सके, नहीं सके त भागे घरवाली कहिके, अपन घरवाली तैं रोक दे, रोज। ओ भगइया रही ना, ते भाग के रही। अब येला नहीं जान सकों कि का दे ले के बात चलत हे। भारत देश के दीदी बहिनी मन ल चेतावत हंव, सब काम करिहा, अपन घरवाला ला छोड़ के भर मत भागिहा। वो सब तो ठीक है, लेकिन ये भारत देश के दीदी बहिनी मन ला कब ले छत्तीसगढ़ी आ गे, जो ओमन ला छत्तीसगढ़ी में चेतात हस? भारत देश के दीदी बहिनी मन ल चेतावत हंव। आज मोर घरवाली भागे हे ना, तेन दुख त मोला सहा जात हे, लेकिन ये भात साग के रंधाई हे ना, मोला नहीं सहात हे। भात साग के रंधाई हे ना, मोला नहीं सहात हे। अच्छा, त ये बात हे। त अतिक दिन ले तैं कुसुम कुसुम कहिके पूरा छत्तीसगढ़ के मनखे मन के सुख चैन ला काबर छीनत हस? वाह, डौकी के भागे के दुख सहि लेथे, लेकिन भात साग के नहीं। आत्मनिर्भर डौका। त फिर साफ साफ बोल ना, कुसुम नहीं रंधैया चाहिए। कुसुम, कुसुम, कुसुम। हमन कुकरी ल काबर खाथन? पादबो कहिके खाथन। तुमन नी जाना ना वो। बस, एकरे इही सब हरकत के कारण ना भौजी ला कुकरी खवा के पाद के भगा गे। साग रांधत हंव, भारी दुख ल भोगत हंव गा, ए दे कटहर साग। हांड़ी बटकी सब परे, रंधैया बिना रहे। लड़की बिना ना पूरा जिंदगानी ह अधूरा हे। लड़की नहीं, भौजी। अरे भैया, अभी हम तो रांधे गढ़े नहीं आय, तेमे लड़की बिना। पूरा जिंदगानी ह अधूरा हे। अउ हांड़ी बटकी मांजे नहीं आय, तहू में लड़की बिना। लड़की बिना ना पूरा जिंदगानी ह अधूरा हे। बहिर के बाद धोयल घलो नहीं आय, वहू में। लड़की बिना ना पूरा जिंदगानी ह अधूरा हे। हाँ, वीडियो बना के हांड़ी बटकी नहीं मंजाय कहिके तो ऐसे दिखाथे मानो हमन आबो मांजे बर। अउ वीडियो बनई में तो अतिक मगन होगे कि ओदान फोरन जरत भुंजात हे, तहू ल पता नहीं हे। वाह रे कुसुम के डौका, मूड खराब होगे, एकर मारे गाना चला तो रे। कइसे बतावंव तोला वो, मोर मन के बात ल कुसुम, कइसे बतावंव तोला ना। तो ऐसी तैसी इही मिलिस। अउ तैं पूरा इंस्टाग्राम में वीडियो गोंज गोंज के भरे के बाद भी कहत हस कि कइसे बतावंव मन के बात। पीछू डहान ले बता ले, आगू ले तो बहुत बता डरेस। मोर मन के बात। मन के महासागर, मोदी सरकार नहीं लगत हे, मन के बात बताही। अइसने ही कर मन के टेंशन के मारे शायद दारू वारू पियल सीख जाहूं मैं हा। तुमन ला दारू ल कहिथे ना कि दारू ल छोड़ दे बेटा, तोर जीवन बन जाही। दारू ल छोड़ दे, दारू छोड़ दे के गांव बस्ती सब काय बुन कथे कि दारू ल छोड़ दे रे, दारू गंदा चीज हे, दारू गंदा चीज हे, तभो ल छोड़था। जइसे नकटी डौकी एक पइत गलत म उतर गे ना, चाहे कतको ला सिखो डार के देसना झन करके गे, तभो अवश्य करही। वाह, ओ हिसाब से तो हमर भैया अति, अति संस्कारी अउ गुणवान होही। अइसे लगत होही ना? टूरी मन के ना जींस अउ इनर पहिरे रथे ना, त बड़का बड़का दिखथे। ये सब क्या देखना पड़ रहा है? मैं तोला शादी करे रहेंव ना वो, अउ सात भांवर तोर संग मैं किंदरे हंव, तेन बात के मोला दुख लागत हे। काबर, सात बार घूमे के बाद भी घुमा के निकल गे कहिके? मोर अउ कुसुम, अमित, अरविंद, हमर चारों कोई के गाड़ी ह पटरी अच्छा भागत रहिस हे। त पटरी ला धर के बांध देना रहिस ना भाई, नहीं का? सबके मया के रेलगाड़ी भागथे अउ एकर मया के रेलगाड़ी में जंग लगे पड़े हे, त सीधा पटरीच भागत हे। तोर मोर मया के रेलगाड़ी संगी सन सना सन चलत हे ना। हमर पटरी के गाड़ी ला पूरा बिगाड़ दीस। आज हमन बीच नदिया में फंस गए, एती के नहीं होत हव, ना एती के नहीं होत हव। ते मछरी पकड़, नदिया के बीच में फंसे, बहुत अच्छा मौका हे। कोतरी, टेंगना, तलबिया, कोमरगाड़, कुछ मत छोड़, बहुत अच्छा बिजनेस हे। पार्टनरशिप करे तैयार हंव मैं। दुकान हे गरीब के, ए दे सामान नहीं, खाली दिखत हे। आई हमर छोटे बेटा हे गरीब, अरविंद गरीब हे, अरविंद गरीब। हो गे। अही पेप्सी चुहकत हे बपरा ह। हो गे। भात नहीं चुरे ना का, चुरही हो। अरे हो गे ना, आपका बेचारा पूरा जनम कुंडली बता देबे, ये ला खाथे, आनी बानी जाथे, ये कलर के चड्डी पहिरथे, बेचारा गुरी गुरी देखत हे, चैन चौलो चूके। अब तुमन सोचत हो कि एकर छोटे बेटा तो एदान पेप्सी चुहकत हे, तब बड़े बेटा का करत होही? इम्पोर्टेंट काम करत हे। अब्बड़ मया करथों तोला ए वो दिल दीवानी। अबे यार, मुड़कू नड्डा लेके उमर में साले मया ले दे के बात करत हे। मया दे के मया ले ले, झिन कर आना कानी। मोबाइल नहीं आथे हाथ में, अउ वीडियो बनाथे रात में। एक दिन के बात हे, जब ये टुरा रील बनात रहिस, त ओकर बाबू ह देख डरिस, तन ओकर बाद बन्ने के ठठाइस अउ बताइस कि बेटा मोबाइल ले बर कमाए ला लगथे। तहन का बेचारा टुरा ह इंस्टाग्राम में डायलॉग घलो पेले लग गिस। त सुन मोर भाई, पैसा के पीछे भागत हे ये पूरा दुनिया, अउ पैसा ला अपन भगवान मानथे, लेकिन पैसा आथे कैसे, एला बस कमाने वाला ही जानथे। वाह, का दिन आगे। रापा के बेंट के पुरती नहीं हे, त वो हमन ला कमाए के बारे में बताथे। एला बस कमाने वाला ही जानथे। जो पानी से नहाएगा वो लिबास बदलेगा, जो पसीने से नहाएगा वो एक दिन इतिहास बदलेगा। अब एटीट्यूड तो देख, वाह, छाती तनिया के तो ऐसे लेंगथे मानो खऊ खजानी में 5 रुपया फंसा डरिस। अभी पीछू डहन ले पोपी पोपी की आवाज आही ना, तुरंत छोड़ के भागही वीडियो ला। तब अब बात करथन हमर छत्तीसगढ़ के गांधी जी के विचारधारा में चलने वाला एक प्रमुख व्यक्ति के बारे में। गांधी जी बोले रिहिस कि कोई एक गाल झपड़ही ते दूसरा गाल घलो आगू कर दूं। अउ सेम इही काम करथे हमर छत्तीसगढ़ के एक प्राणी, ये किशन सेन। कुछ समय पहिली दबा बल्लू ला के बन्नेच के दबा के गाली खा डरिस। ओकर बाद सोचिस कि अब तो एक बार गाली खा डरे हों, अब दूसरा बार घलो खा लेथों, ताकि हिसाब बराबर हो जाए। तहन ये लेइस। टूरी के बड़े बड़े। थू, किशन भैया ला अच्छा से पता हे कि एकर मतलब मनखे मन ह का समझही, लेकिन भैया ला तो फेमस होना हे, भले गाली बकई सुन के या फिर तारीफ, तारीफ के तो नामो निशानेच नहीं हे एकर में। टूरी के बड़े बड़े हे। त तोर छोटे? नहीं, नहीं, तोर छोटे हे बुद्धि, हाँ, बस शरीर बाढ़ गे भसकोट बेंदरा कस। तब तो अइसन अश्लील गाना लात हस। तोर ले अच्छा तो कुसुम के डौका हमर गौतम भैया गा लेथे। बड़का बड़का भौजी के बड़का बड़का, भैया के हावय संगी छोट, भैया के हावय संगी छोट, ये दुनों ये भेंट हो गे रे। अरे बड़े भैया, ये का आपत्तिजनक गाना हे? बड़का छोटका, छोटका बड़का बड़का। टूरी के बड़े बड़े हे। ये हमर छत्तीसगढ़ के मनखे लोगों को हुआ का, कहीं छोटका हे तो कहीं बड़का बड़का। बस तोर ही सब हरकत के कारण भौजी तोला छोड़ के चल दिस, अउ तभे मनखे मन एला अंते तंते कमेंट करथे। स्वतंत्र परिंदा, डौका दरिंदा, का पता ते अपन डौकी ला मार के फेंक दे होबे। तोला शरम नहीं आ रे रोगहा, नहीं तो दुनिया में बिचारी के नाक ला कटात हस। जा दूसरा डौकी ते आ, रोगहा रे, तोर सेती मोर इंस्टाग्राम खराब हो गे। हऊ का बताओं, बहुत तारीफ होथे भैया के। टूरी के बड़े बड़े हे। बिल्कुल सही कहे भैया, भारी बड़े हे। अबे नीचे नहीं, ऊपर ला दे। एक काम कर, पिठंगी में जगा दे, अउ वतनो में नहीं दिखही ते पेड़े में टांग दे। अब का बोलों मैं, हाँ, ज्यादा बोल दूं तो विवाद हो जाही, तभो मैं कनिक बोलहूं मैं, हाँ। का भैया, ज्यादा स्मार्ट समझथस का? कितना भी स्मार्ट हो, कितना भी स्मार्ट हो, मशीन वही है, इसका भरने वाला संसार में कोई नहीं है। अरे भैया, मैं तोला नहीं पूछे हूँ यार, ते काबर चुप नहीं बैठस? बोलो, वो तुमन का कहत रहे हो? छोटे छोटे हे किहिसे, छोटे छोटे मतलब? हाँ तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। अजय नेताम जी, तोर अगला वीडियो मोर बारे में जो आही, वो मोर देशभक्ति गीत या मोर लोकगीत के बारे में होना चाहिए। महू ला तो पता चले कि तय काकरो अच्छाई के बारे में बोले ला जानथस कि नहीं जानस। हर कोई की बुराई करना। करण किरण के पिक्चर आ रही, ट्रेलर देख के ऐसे कर रहा है, वैसे कर रहा है। ट्रेलर, इतना अनुभवी आदमी है कि वो ट्रेलर ला देख के पता लगा रही कि पिक्चर कैसे होही। वाह अजय नेताम जी, वाह, माने पड़ी तोर दिमाग। हाँ भैया, माने लगही। भारी, भारी, भारी कमजोर है तोर दिमाग हा। ट्रेलर ला देख के वीडियो नहीं बना रहिसे, वीडियो बनाइस तेकर बाद ट्रेलर आ रहिसे। वोकरे सेती खुलेआम पादे के पहले एती ओती देख ले कर। इतना पढ़े हैं, इतना पढ़े हैं कि ओला डूब मरे के बात है कि छत्तीसगढ़ में रह के, पता नहीं विदेश विदेश में पढ़े होही, छत्तीसगढ़ी नहीं जाने भाई। ये बड़ा शर्म की बात है, छत्तीसगढ़िया के लिए सबसे बड़ी शर्म की बात है कि छत्तीसगढ़ी नहीं जाने। कोई बात नहीं। दांत लगा ला तो दिखाओ कैसे करता तू बन। ठीक है, मस्त है। तो मोर फोटो बने चाह। हाँ, हीरोइन लगता, झकास दिखता है ना भाई। हाँ। फिल्म की हीरोइन बनाहूँ ना। बड़ी शर्म की बात है कि छत्तीसगढ़ी नहीं जाने। शर्म के बात। अच्छा, त अश्लील गाना बना के हमर छत्तीसगढ़िया बहन बेटी मन के इज्जत ला उछालना अउ यहाँ तक के डबल मीनिंग जैसे गंदा शब्द के प्रयोग करके ओकर इज्जत के धज्जी उड़ाना, ये शर्म के बात नोहे। छत्तीसगढ़ी नहीं जाने शर्म के बात नोहे, शर्म अउ बेशर्मी के बात तो ये है जे छत्तीसगढ़ी जान के भी वो भाषा के मर्यादा के पालन नहीं कर पाए। मुख्यमंत्री, प्रधानमंत्री मन यहाँ के छत्तीसगढ़ी में बोलथे। हमर पहला मुख्यमंत्री जी रहिसे, और मैं बोलत हूँ कि जैसे मोर जनता ल पसंद है, वैसे गीत गाहूँ मैं, वैसे बनाहूँ जो मोर जनता मोर गीत ला पसंद करथे। बात तो सही है भैया, लेकर चाहने वाला मन अतिक पसंद करथे, अतिक पसंद करथे कि एकर कमेंट सेक्शन में कोई भी प्रकार के गाली ला छूटे नहीं दिस। पर नहीं दिखा कि कोई आदमी, चलो ठीक है, किशन सेन डोली लेके आजा, तब से किशन सेन डोली लेके आजा टीम के ऊपर पीछे पड़े हैं। अच्छा, त तहू मन तो पड़े रहो ना, हाथ झर रहा था अमलेश भैया के पीछे। तहान इकर हॉस्पिटल कब बनत कहिके एक आध झन पूछ देथे, तहान इकर पास दो ऑप्शन बचथे, एक चुप ले मिटका देने या फिर दूसरा ऐसे गाना लाओ कि चार झन गाली देके भुला जाए। पूरा तोर छोटे छोटे हे, तोर थॉट कहाँ जाथे? रही बात अश्लील वीडियो की बात करबे तो आदमी अंडरवियर बिकनी पहन के वीडियो बनाथे छत्तीसगढ़ में तो। आदमी? आदमी अंडरवियर बिकनी पहन के वीडियो बनाथे छत्तीसगढ़ में तो। सगा बस, इकर मामला में ज्यादा नहीं कही सकों, नहीं सुने हो कि मारे पीटे तक के धमकी दे देथे। मुझे किशन सेन और महेंद्र महेश्वर के नाम से धमकियां आ रही हैं, लेकिन हाँ, ये चीजें बहुत ज्यादा थ्रेट कर रही हैं, जान से मारने की धमकियां आ रही हैं, गुंडे भेजने की, मारपीट करने की धमकियां आ रही हैं। ओ हाँ, वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट पर्पस बर रथे, त कोई भी कुछ भी प्रकार के प्रॉब्लम होही त इंस्टाग्राम में आ सकत हो। और हाँ, हमेशा की तरह ये भी बोलूँ कि अगर कोई ला धमकी वमकी देना रही ते इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन में दे हूँ, आ जाओ। त गा जय जोहार। कमेंट तो करे चला लगही। ओ भाई, सब्सक्राइब कर दो यार, जल्दी से 2000 करना।